रायगढ़ विधानसभा क्षेत्र के ग्राम पंचायत लोहरसिंह, लिंजीर अउ जोगीतरई पहुंच मार्ग कई बछर ले बदहाली के आंसू ल घलो बोहावत रहिसे, जेकर जीर्णोद्धार सुधार के मांग ल पीड़ित ग्रामीण मन कई दफा अधिकारी, कर्मचारी, नेतागण ल घलो अवगत करा डारिन। लेकिन छत्तीसगढ़ में बीजेपी के सरकार बने के बाद म रायगढ़ विधायक, वित्त मंत्री ओपी चौधरी हर कोड़ातरई से लोहरसिंह जोगीतरई पहुंच मार्ग और लिंजीर से लोहरसिंह पहुंच मार्ग ला डहर ला उद्धार बर अपन मद ले करोड़ों रुपया के सौगात दे करके स्वीकृत कर दिसे और भूमि पूजन घलो ग्राम लोहरसिंह में करे हावे, जेकर खातिर क्षेत्र के ग्रामीण मन रायगढ़ विधायक वित्त मंत्री ओपी चौधरी ला भारतीय जनता पार्टी कार्यकर्तागण सहित क्षेत्रवासी मन भूमि पूजन में पहुंचे ओपी चौधरी ला साधुवाद घलो आभार व्यक्त करिन हावय। रियाडीपा से जो है ना लोहरसिंह, लिंजीर रियाडीपा से लोहरसिंह मार्ग, ये 2013 में बने रहिस, ओकर बाद में नहीं बने रहिस 15 साल तक। तो माननीय वित्त मंत्री महोदय जैसे ही मंत्री बनी, सबसे पहला जिला में जो है ना काम रोड के 4 करोड़ कोड़ातरई से लोहरसिंह होते हुए जोगीतरई, 4 करोड़ 35 लाख, और ओकर बाद में लिंजीर रियाडीपा से लोहरसिंह 1.5 किलोमीटर, 1.5 करोड़ रुपया स्वीकृत करे रहिन, जेकर आज जो है भूमि पूजन करे बर आए रहिन और आगामी 15 अक्टूबर से ये कार्य प्रारंभ हो जाए। समस्त लोहरसिंह वाला मन के बहुप्रतीक्षित मांग रहिस, जो ला हमर लाडले विधायक मंत्री महोदय जो है ना हमर पूरा करिन हे। एकर पूरा ग्रामवासी के तरफ से हमला बहुत बहुत आभार, धन्यवाद।